प्रिय बंधुगण दीप को जाइला बेले दीप तले रखी दिंतु यही गोटे जिनिस 14 तारिख मंगलवार दिन पड़ुअछि अमावास्या। आज्ञा हाँ दर्शक बंधु आपण माने एही दिनटी को आदौ भी हाथ छड़ा करंतु नहीं। जो माने कि पूर्व वीडियो देखिचंती एवं उपायटी को करिचंती तो बहुत भल कथा। जो माने कि करि नाहंती तो आपण मानक निमित्त एहा हेउछि एक सुवर्ण सुजोग जाहाको कि आपणक शत्रु को संपूर्ण रूप से तलितलांत करिदेबो। प्रिय बंधुगण पूर्व अपेक्षा आपणकर जहाँ भी किछि हेइछि जहाँ भी किछि समस्या दे आपण गति करूचंती बा करूथिले तो आपण से सब किछि भूली जांतु। आ जहाँ किछि हेइछि से सब तो आपण चाहिले भी परिवर्तन करि पारि नथिले, किंतु वर्तमान आपण से समस्या को नहीं आदौ भी चिंता करंतु नहीं। जहाँ भी किछि आपणक सहित हेइ जाइछि तो हेइ जाइछि ताकू सब ईश्वरीय बराद भावी आपण माने स्वतंत्र रूप से सब किछि भूली जांतु। किंतु दर्शक बंधु वर्तमान ठू आपण माने नुआ करी बंचिबा नितांत आवश्यक। काहेकि ना दर्शक बंधु एही 2026 मसिया रे मु आपण माननकु अनेक प्रकार प्रामाणिक तथ्य मान आपणक पाखकु नै करी आसीछि, आगको मध्य आसीबी। आ जेउथिरे कि आपण माननकर हित साधन ही हेबो। आ एतिकी खाली आपणकु मु कहि रखुछि आपणक सहित जहाँ भी किछि हेइछि से सब किछि आपण ईश्वरीय बराद भावी से सब किछि भूली जांतु। आ विशेष रूप से आपण माने एथि प्रति आदौ भी चिंताग्रस्त हुअंतु नहीं। जदि आपण अजथा कथा गुडी को आपण भाबिबे तो निश्चिंत रूप से आपणकु चिंता प्रकाश हेबो, जद्वारा कि आपण अनेक प्रकार डिप्रेशन ने पड़िबे, अनेक प्रकार स्वास्थ्यगत समस्या मध्य आपणकर देखा दिबो। तेणु करी आपण माने से कथा गुडी को आदौ भी भाबंतु नहीं। काहेकि ना आजिर जो वीडियो मु आपणक पाखकु नै करी आसीछि आपणकर तमाम समस्या को दूर करबा सहित आपणकर शत्रु को स्वतंत्र रूप से बर्बाद करिदेबो। केवल यही उपायटी को आपण माने 14 तारिख मंगलवार दिन संध्या 5टारू रात्र 11:55 भितरे बा मध्यवर्ती समय भितरे एही उपायटी को करिनेबार केवल अछि। एवं एही उपाय को करिनेबा क्षण आपणक प्रत्येकटी जावतीय समस्या प्रत्येक समस्या आज्ञा तार समूल नाश हो जिवो। दर्शक बंधु आ 5 मास अछि पुणी 2027 मसिया पळि आसीबो। तो आपण माने एथि प्रति चिंताग्रस्त अछंती जे 5 मास भितरे मो सहित आउरी किछि अघटन मान घटिबनी तो आपण माने निश्चिंत रुहंतु। एई उपाय को करिनेबा क्षणी आपणकर तमाम समस्या तो दूरीकरण हेबो। आपणको लागिथिबा सेई शत्रु जाकी आपणक पछ छाडू नाही तार स्वतंत्र रूप से सर्वनाश हो जिवो। प्रिय बंधुगण जदि आपणकर शत्रु प्रति किछि भय रहउची जे काले मोर शत्रु किछि मो प्रति प्रयोग करिवो कि अन्यान्य कोनोसी समस्या मो पई आनी देबो कि तो आपण मानकु 110% ग्यारंटी देख कहूची आपणकर शत्रु आपणको एक कथा कहि माने करिबा तो दूर कथा आखि उठेई चाहिबाकु मध्य भय करिवो। बास किछि करिबाकु नाही। एही दिन संध्या 5 घटिकारु रात्र 11:55 भितरे आपण कोन करिवे दीप को जालिला बेले माने अमावास्या कथा कहूची एई अमावास्या मंगलवार दिन आपण दीप को जालिला बेले दीप तळे रखि देबार अछि केवल गोटिए जिनिस। प्रिय बंधुगण आपणकर शत्रु मानकर संख्या रे जदि वृद्धि हेउची जेमिति कि आपणकर अन्यान्य चतुर्पार्श्विक दृष्टि देखा गले अनेक प्रकार शत्रु मान थिबे से नै कि आपण माने अत्यधिक चिंताग्रस्त अछंती एवं आपणकर जीवन एक दुर्विष होई सारिछि। माने आपण कोन करिवे बोली किछि जानि पारु नाहंती। दर्शक बंधु मैं वीडियो माध्यम रे एमिति एक सिद्ध चमत्कारी उपाय बतैबी जाकि आपणकर भाग्य को परिवर्तन करबा सहित आपणकर शत्रुर भाग्य उपरे प्रभाव तुरंत पकाइताय। किंतु ता पूर्व दर्शक बंधु आपण मानक एतिक रिक्वेस्ट आपण माने जदि वीडियो टी देखिबा पई आसीचंती प्रारंभ रु शेष पर्यंत देखंतु। काहेकि ना मो ए विधान विधि नियमावली एई उपाय बाबद रे किछि कहिबी जद्वारा कि आपण ए सब किछि करिबा को पड़िबो। आ हां आपण माने जदि हम चैनल ले नुवा करी आसीचंती तेबे हमर एई सत्य शांति मार्गदर्शन YouTube चैनल टी को सब्सक्राइब करी रखंतु एवं बेल आइकन टी को प्रेस करी ऑन करंतु। वीडियो टी को गोटे लाइक करंतु, शेयर करंतु, कमेंट बॉक्स रे हर हर महादेव अवश्य लिखि दियंतु। आउटे कथा कहि रखुची दर्शक बंधु गोटे सतर्क सूचना जदि आपण सत रे अछंती सत्यता रे अछंती नियम पूर्वक आपण अछंती नीति रे अछंती तेबे आपण माने ए उपायटी को करंतु। आपणकु निश्चिंत रूप रे एहा संपूर्ण रूप रे आपणक भाग्य को परिवर्तन करिवो। जदि आपण अपर पक्ष रे असत्य रे अन्याय रे अनीति रे अछंती अधर्म मार्ग रे रही ए उपायटी को करिवा क्षणी आपणक ऊपर ओलटा प्रभाव एही उपाय ही पकाइबो। एहा एक महासिद्ध चाक्षुष प्रमाणर कारीगर उपाय आज्ञा। काहेकि ना ए उपायटी स्वतंत्र रूप से योगीपंथ कारिगा पुस्तक आसी अछि। जदि आपण माने 14 तारिख मंगलवार दिन एही संध्या समय रात्र समय जो घटिका कहली सेही
ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆପଣ ଏହି ଉପାୟଟିକୁ କରିନେଉଛନ୍ତି ନା ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ? ଶତ୍ରୁ ପ୍ଲାନିଂ କରିଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଟି କାମ ପ୍ରତ୍ୟେକଟି କାର୍ଯ୍ୟ ତାହାରି ଉପରେ ହିଁ ମାଡ଼ ହେବ। ମାନେ ସିଏ ପ୍ରୟୋଗ କରୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଟି ବିଦ୍ୟା ତାରି ଉପରେ ହିଁ ବାଜିବ। ମାନେ ଯେମିତି କହନ୍ତି ଯିଏ ଅନ୍ୟ ପାଇଁ ଗାତ ଖୋଳେ ସିଏ ସେଇ ଗାତରେ ନିଜେ ପଡେ, ଠିକ ସେମିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଗାତ ଖୋଳିଥିବା ଯୋଉ ଗାତରେ ସିଏ ଆଗେ ହିଁ ପଡିବ, ତାପରେ ସିଏ ନିଜେ ହିଁ ସେହା ହିଁ ଭୋଗିବ, ଯଦ୍ୱାରା କି ତାର ଜୀବନ ଚକ୍ର ଏ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ରୂପରେ ଗୋଟିଏ ଦୁର୍ବିଷ ହୋଇ ପଡିବ। ଖାସ୍ ସେଇଥିପାଇଁ ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣଙ୍କର ଗୃହରେ ଏକ ଗୁପ୍ତ ସ୍ଥାନରେ ଆପଣଙ୍କୁ ସେହି ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଗୁପ୍ତ ଉପାୟଟି କରିନେବାର କେବଳ ଅଛି। ଦୀପ ତଳେ ଏହି ଦିନ ମନେ କରିକି ରଖିଥିବେ, ଦୀପ ତଳେ ଏହି ଦିନ ଆଦୌ ବି ଭୁଲିବେ ନାହିଁ ସେଇ ଜିନିଷଟିକୁ ରଖିବା ପାଇଁ। କିଛି କରିବାର ନାହିଁ ଆଜ୍ଞା, ଏଇ ଦୀପ ତଳେ କେବଳ ଗୋଟିଏ ଜିନିଷ ଆପଣଙ୍କୁ ରଖିଦେବାର ହିଁ ଅଛି। ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, ମୁଁ ଭିଡିଓକୁ ପ୍ରାରମ୍ଭ କରିବା ପୂର୍ବରୁ ହିଁ ଆପଣଙ୍କୁ ଅନେକ ଗୁଡିଏ ସଚେତନା କରେଇଛି ଏବଂ ଏବେ ମଧ୍ୟ କରାଉଛି ଯେ ଆପଣ ଧ୍ୟାନ ପୂର୍ବକ ମୋ କଥା ଗୁଡିକୁ ଶୁଣନ୍ତୁ ଏବଂ ତାକୁ ବିଧିବତ ଆଚରଣ ପୂର୍ବକ ଆପଣଙ୍କ କର୍ମରେ ଆଣନ୍ତୁ। ସେଥିପାଇଁ ତ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ପଷ୍ଟ ଧ୍ୟାନର ସହକାରେ କହୁଛି, ଆପଣ ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଶୁଣନ୍ତୁ, ଧ୍ୟାନ ସହକାରେ ଆପଣ ଅବଶ୍ୟ ଶୁଣନ୍ତୁ। ଆଉ ଅପର ପକ୍ଷରେ ଯଦି ଆପଣ ମାନେ ଭିଡିଓଟିକୁ ସ୍କିପ୍ କରିଦେଉଛନ୍ତି କେବଳ ଉପାୟକୁ ଜାଣିବା ନିମିତ୍ତ, ତ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପରେ ଆପଣ ମାନେ ସେଇ ମରୁଭୂମିରେ ଆପଣ ଦୌଡୁଛନ୍ତି, ଯୋଉଠିକି ଗୋଟିଏ ତୃଷାର୍ତ ବ୍ୟକ୍ତି ମରୁଭୂମିରେ ଜଳ ସଦୃଶ ଖୋଜିବା ପାଇଁ ଦୌଡିଥାଏ। ଆପଣ ମାନେ କେବଳ ଏମିତି ଯଦି କରୁଛନ୍ତି ଅଧା ଅଧୁରା ଜ୍ଞାନକୁ ଜାଣିବା ନିମିତ୍ତ ଆସିଛନ୍ତି। ଆଉ ଖାସ୍ ସେଇଥିପାଇଁ ତ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଆଗରୁ କହି ରଖୁଛି, ଆପଣ ମୋର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭିଡିଓଟିକୁ ଅବଶ୍ୟ ଦେଖନ୍ତୁ ଏବଂ ଆପଣ ମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସବିଶେଷ ତଥ୍ୟକୁ ଜାଣିବା ନିମିତ୍ତ ଅବଶ୍ୟ ଜିଜ୍ଞାସୁ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ହୁଅନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ପ୍ରତ୍ୟେକଟି ସେକେଣ୍ଡର ଯେତେବେଳେ ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ଅଛି, ଆଉ ମୁଁ ବତାଉଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଟି କଥା ପ୍ରତ୍ୟେକଟି ବିଷୟବସ୍ତୁ ସେତିକି ଭ୍ୟାଲ୍ୟୁ ମଧ୍ୟ। ଯଦି ଆପଣ ମୋର କିଛି ବତେଇଥିବା ଉପାୟ କରିଥିବେ ତ ଜାଣିଥିବେ, ଆଉ ଯଦି ଆପଣ କରିନଥିବେ ତ ଆପଣ କିଛି ଜାଣିପାରିବେ ନାହିଁ। ଆଉ ଯଦି ଆପଣ ଏଇ ସିଦ୍ଧ ଉପାୟ କାରିଗାଟିକୁ ଆପଣ କରିନେଉଛନ୍ତି ନା ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ବିଶ୍ୱାସ କରିଲେ ଆପଣ କରିବେ, ବିଶ୍ୱାସ ନ କଲେ ବି ଆପଣ କରିବେ, ସେଇଟାକୁ କିଏ ପଇସା ଦେଉନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯଦି ଆପଣ ଏଇ ବତେଇଥିବା ଉପାୟକୁ ଆପଣଙ୍କ କର୍ମରେ ବିଧିବିଧାନ ସହିତ ଆଣୁଛନ୍ତି ତ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପରେ ଆପଣଙ୍କୁ ସକ୍ସେସ ଅବଶ୍ୟ ପ୍ରଦାନ ହେବ। ଆଉ ଯେଉଁ କ୍ଷଣିକରୁ ହିଁ ଆପଣ ଏହି ଉପାୟଟିକୁ କରିନେଉଛନ୍ତି ନା ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ସେଇ କ୍ଷଣରୁ ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ଉପରେ ଓଲଟା ପ୍ରଭାବ ପକାଇବା ଏହା ତୁରନ୍ତ ଆରମ୍ଭ କରିଥାଏ। ଆଉ ଆପଣଙ୍କର ସେଇ ଶତ୍ରୁ 7 ଜନ୍ମ 14 ପୁରୁଷରେ ମଧ୍ୟ ତାର ସେ କେବେ ଶତ୍ରୁ କରିବାର ଭାବନା ମଧ୍ୟ ତାର ମାନସିକ ପଟଳକୁ ଆଣି ନଥାଏ। ଆଉ ଏମିତି କଥା ଭାବିବା ତ ଦୂରର କଥା, ଏକ ପାଦ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଆଡକୁ ଯାଇ ବି ମଧ୍ୟ ପାରିବ ନାହିଁ। ବିଶେଷ ରୂପରେ ଆପଣଙ୍କୁ ସେ ଦେଖିବା କ୍ଷଣି ହିଁ ଖାଲି ଥରିବାକୁ ଲାଗିବ ଆଉ ତା ମନରେ ଭୟଜାତ ହେବ। ଆଉ ଖାସ୍ ସେଇଥିପାଇଁ ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ତା ପାଇଁ ଗୋଟିଏ ବଡ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ପ୍ରୟୋଗ କରିବା ନିମିତ୍ତ। ଆଉ ଦୀପ ତଳେ ଆପଣ ମାନେ ଯଦି ଏଇ ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଜିନିଷଟିକୁ ରଖିଦେଉଛନ୍ତି, ଆପଣ ସ୍ୱୟଂ, ଆଜ୍ଞା ହଁ, ଆପଣ ସ୍ୱୟଂ ହିଁ ନିଜେ ଅନୁଭୂତି କରିପାରିବେ ଏହାର ଫଳାଫଳ କଣ ଘଟୁଛି ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସେଇ ଶତ୍ରୁ ପ୍ରତି। ବାସ୍ ଆପଣ ଖାଲି ଦୀପ ତଳେ ରଖିଦିଅନ୍ତୁ ଏଇ ଗୋଟିଏ ଜିନିଷ, କିଛି ଦିନ ଅପେକ୍ଷା କଲା ପରେ ଆପଣ ସ୍ୱତଃ ଦେଖିବାକୁ ଲାଗିବେ ଆପଣଙ୍କର ସେଇ ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କ ପାଦ ତଳକୁ ପଳେଇ ଆସିବ। ମାନେ ସେ ଖାଲି ମନରେ ମନରେ ଭାବୁଥିବ ଯେ ମୁଁ ତା ପ୍ରତି ଏଇ ଭୁଲଟିକୁ କାହିଁକି କରୁଥିଲି ଏବଂ ଏଇ ଉପାୟଟିକୁ ମୁଁ କାହିଁକି ପ୍ରୟୋଗ କରୁଥିଲି। ଆଉ ଖାସ୍ ସେଇଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି କିଛି ଗୁପ୍ତ ପ୍ଲାନିଂ କରିବା ହେଉ, ଗୁପ୍ତ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିବା, ଯେକୌଣସି ବି ଭାବନା ନେଇ ସିଏ ଆପଣଙ୍କ ପ୍ରତି ଭାବନା ରଖୁଥିବ, ଏହି ଉପାୟ ସେ ଭାବନାକୁ ସେମାନଙ୍କର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକଳାପକୁ ଅବଶ୍ୟ ଦୂରୀକରଣ କରିଦେବ। ଯେମିତି କି ମୁଁ ବତାଇଥିବା ସମୟ ସାରଣୀ ଅନୁସାରେ ଆପଣ ସେହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆପଣ ଏହି ଉପାୟଟିକୁ ତତ୍କ୍ଷଣାତ୍ କରିଦେଉଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଗୁପ୍ତ ଶତ୍ରୁ ହୁଅନ୍ତୁ କିମ୍ବା ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱିକ ଶତ୍ରୁ ହୁଅନ୍ତୁ, ସମସ୍ତେ ବିନାଶର ମୁଖକୁ ଅବଶ୍ୟ ପ୍ରସ୍ଥାନ କରିବେ। ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, এই গুপ্ত শত্রু কিଏ? ଆପଣ ମାନଙ୍କ ମନରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆପଣ ଭାବୁଥିବେ এই ଗୁପ୍ତ ଶତ୍ରୁ କଥା କଣ ଏ ଭାଇନା ଜଣକ କହିଲେଣି। ତ ଆପଣ ମାନେ ଜାଣି ରଖନ୍ତୁ, এই ଗୁପ୍ତ ଶତ୍ରୁ ହେଉଛନ୍ତି ଅତ୍ୟନ୍ତ ଭୟଙ୍କର। ଶାସ୍ତ୍ରରେ ଏହାଙ୍କୁ ଭୟଙ୍କର ବୋଲି କୁହାଯାଇଛି, କାହିଁକି ନା ଅନ୍ୟାନ୍ୟ ଶତ୍ରୁ ଅପେକ୍ଷା এই ଗୁପ୍ତ ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କର ଆଗରେ ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ ମିତ୍ରତାବତ ଆଚରଣ କରିଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଅପରପକ୍ଷରେ ଯେତେବେଳେ କି ଆପଣ ସେଇ ସ୍ଥାନରୁ ପଳେଇ ଆସନ୍ତି, ସେଇ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ଆପଣଙ୍କର ବିରୁଦ୍ଧରେ ଆପଣଙ୍କର ବିପକ୍ଷଗାମୀ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କ ଆଗରେ ଏଣେ ତେଣେ ପ୍ରକାର କଥା କହିଥାନ୍ତି। ଏମାନେ ଆପଣଙ୍କ ଉନ୍ନତିକୁ ପ୍ରଥମ କଥା ଦେଖି ସହ୍ୟ କରିପାରନ୍ତି ନାହିଁ, ଯଦ୍ୱାରା କି ଏମାନେ ଅନେକ ପ୍ରକାରର ତାତ୍ସଲ୍ୟ କର୍ମ ଆପଣଙ୍କ ସହିତ ଅନେକ ପ୍ରକାରର ତାତ୍ସଲ୍ୟ କର୍ମ ମଧ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ଏହାଙ୍କୁ ଶାସ୍ତ୍ରରେ ଗୁପ୍ତ ଶତ୍ରୁର ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଅଛି। ତ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହି ଉପାୟକୁ କରିନେବା କ୍ଷଣି ସିଏ ଆପଣଙ୍କର ଗୁପ୍ତ ଶତ୍ରୁ ହୋଇଥାଉ, ଜାଣତ ଶତ୍ରୁ ହୋଇଥାଉ, ମାନେ ସ୍ପଷ୍ଟ ଶତ୍ରୁ, ସମସ୍ତ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱିକ ଶତ୍ରୁ ହୋଇଥାଉ,
समस्त शत्रु निश्चिंत रूप से विनाशर मुख को प्रस्थान करिथांती। आज्ञा हाँ दर्शक बंधु प्रिय बंधुगण अनेक प्रकार सुजोग तो आपको मिलुथिबो तन्मध्यरु एई जो आषाढ़ अमावास्या यह हूँ अत्यंत महत्वपूर्ण दिन। जदि आपण एई दिन जो समय मु कहली सेमतिका अभिजित परिका मुहूर्त रे आपण करिनेउछंती एई दीपर महागुप्त उपाय आपणक शत्रु निश्चिंत रूप से विनाशर द्वार को देखिबो। प्रिय बंधुगण आपण माने कोन जानिचंती एही अमावास्या दिन पुणी आषाढ़ अमावास्या जेहेतु एही दिन अनेक प्रकार सकारात्मक शक्ति नकारात्मक शक्ति मौजूद आकार रही थांती। तो ये विशेष महत्वपूर्ण परीक्षा दिन रे आपण एही गुप्त उपाय को करि देउछंती तो निश्चिंत रूप से आपण यार फलाफल को अवश्य जानि परिबे। प्रिय बंधुगण आपण माने भाबिबे जे बेसी काई कहउछंती संक्षिप्त रे भिडियोटी को सारंतु काहे कि ना आपणकर लाभ आपणकर समस्या को दूरीकरण करिया पई मु एतिकी समय ही गपुची एवं एमितिका विश्लेषण भाव रे ही कहूची आपण मानकर हित निमित्त ही मु गपुची काहे ना दर्शक बंधु प्रत्येक क्षेत्र रे जेंति रूल्स और रेगुलेशन मान थाई जदि आपण गाड़ी टी को पदा को बाहर करूचंती आपण माने ट्रैफिक नियम मानिबा को बाध्य। ठीक सेमिति जदि आपण ट्रैफिक नियम न मानुचंती तो आपणकर एक्सीडेंट हेबार नितांत चांसेस गुड़िक रोची। जदि आपण नियम पूर्वक बापटे गाड़ी चलेबे ट्रैफिक नियम को मानिबे तो आपण माने सुरखुर रे आपणक स्थान रे पहुंच परिबे। ठीक सेमिति एही उपाय को करिबा को हेले आपणक किछिटा नियम विधि विधान अनुशासन मानिबा पूर्वक आपण माने एही उपायटी को करिबा पई पड़िबो। प्रथमे आपण जानिबा को पड़िबो दीपर मुख केमिति रखिबे आपण केउ दिग को बसिबे केउटी करिबे ए समस्त विषय रे मध्य आपण प्रथमे जानि रखंतु। तो दर्शक बंधु आपण माने गोटे माटी दीप चयन करंतु गोटे माटी दीपटी आणंतु छोटिया दीप हेले मध्य चलिबो आउ गुरुत्वपूर्ण दीपटी प्रस्तुत करंतु घिय पूर्ण दीपटी आपण प्रस्तुत करंतु दुईटी सलिता पकई दीपटी प्रस्तुत करंतु। तत्परे आपण माने गोटे एकदम साधा कागज नियंतु से कागज रे जेंति गोटे टिप भी बस नथिबो एवं छोटिया कागजटी जेंति दुईटी नाम लेखि होतिबो। तत्परे आपण गोटे नाली पेन टी नियंतु गोटे रेड कलर आसन नियंतु किंबा जे कोनोसी आसन अछि आसन टी नियंतु तापरे आपण आपणक गृह एमिति गोटे कक्ष को चयन करंतु जेउठारे कि आपन को केही डिस्टर्ब करि परिबे नाही। सेमतिका गृह रे आपन बसी आपन पूर्व दिग को मुख करी बसिबे पूर्व दिग को मुख करिवे एवं दीपर मुख मध्य पूर्व दिग को ही करिकि रखिबे आसन ऊपर बसी पड़िबे एवं सफा वस्त्र परिधान करिथिबे जेउ वस्त्र कि आपन पिंडिथिबे ता धुआ धुई होई सफा होइथिबो एवं आपन पूर्व मुख करी बसिबा सहित दीपटीर मुख मध्य पूर्व मुख करंतु एवं ताको प्रज्वलित करंतु। नेइथिबा सेई कागज रे दुईटी शत्रुर नाम आपण लिखि परिबे और अधिका लिखि परिबे नाही लिखिले खंडित होइजिवो। तो आपण माने आपणकर मने थिबा दुईटी शत्रु नाम लेखंतु। मु आपणको एडवाइस करिवि आपण माने समस्त शत्रु बोली लिखि दियंतु जदि आपणको शत्रु नाम मने अछि न मने भी नाही से समस्त शत्रुंकु इंगित करिथाय। तापरे लिखि साइला परे से कागजटी को आपण एते छोटिया फोल्ड करंतु जेंति कि दीप तळे ताहा स्थान पाई परिबो एवं दीप तळे मध्य 1 मिनिट पर्यंत से फोल्ड करी रखि दिबा कागजटी को आपण रखि दियंतु एवं प्रार्थना पूर्वक आपनटी हाथ जोड़ी प्रार्थना करंतु। हे प्रभु श्री रामचंद्र आपण होचंती धर्मर रक्षक अधर्मर बैरी मोर शत्रु मो प्रति एमतिका अनैतिकर कार्य मो प्रति प्रयोग करूअछि मु किंतु धर्म रे अछि। हे प्रभु हे सत्यतार प्रतीक आपण किछि विचार करंतु आपण तो होचंती स्वयं चक्रवर्ती सम्राट सारा संसार रो आपण होचंती राजाधि राजा। हे प्रभु मते एतिकी कृपा करंतु आपणकर संतान उपरे एतिकी कृपा करुणा कटाक्ष दृष्टि रे आपण चाहंतु। आउ से कागजटी उठे आपण तत्क्षणात सेही अग्नि रे भस्मीभूत करि दियंतु एवं प्रणिपात पूर्वक साष्टांग दंडवत पूर्वक आपण से कक्षरु पळै आसंतु। तत्परे आपण जेतोले दीपटा लिभि जिवो आपण से दीप को नेकी कोनोसी देवंश वृक्ष मूल रे पोति दियंतु जेमिति कि अरख हेउ आंब हेउ अश्वस्थ हेउ बरगछ हेउ एमति कि देवंश वृक्ष मूल रे आपण तक पोति दियंतु जिबे एकमुखा होई आसीबे एकमुखा होई का संगे पाटी फिटेबे नाही के डाकिले मध्य आपण सुनिबे नाही। देखिबे दर्शक बंधु किछि दिन बीती जीवो तापरे आपणक शत्रु स्वतः आपणक पाखक आसी क्षमा याचना पई भिक्षा मागिबो। एहा हेउची गोटे स्वतः चाक्षुष प्रमाणर कारिका जाकी पंथी कारिका पुस्तकरू एहा आसी अछि। एहाकु जदि आपण करि नेउचंती आपणक सहित आपणकर परिवारर प्रत्येकटी सदस्य मानक निमित्त हितमंगल। तो दर्शक बंधु आज पई बाणी के एठी विराम देबा। रहउची नमस्कार जय श्री राम।